सबसे ज़्यादा चर्चा के विषय और ज़्यादा करके सवाल जो दर्शक हे, इखर मन के रहिथे कि आप जो कहानी लेके आत हो, एक अलग ही कहानी रहिथे और लोगन ला पसंद भी आथे। ये कहानी ला आप मन कहाँ से लात हो और कितना तैयारी और मेहनत के साथ लेके आत हो आप? संगवारी हो, कहानी जो है वो मैं कोशिश करता हूँ कि आसपास के अपन परिवेश से, जी। अपन गांव से, शहर से, जी। दोस्त यार से, जी। बुजुर्ग से, जो भी मैं सुने रहता हूँ, जो मैं ऑब्जर्व करे रहता हूँ, जी, जी। मैं ओला कोशिश करता हूँ कि मैं वही सब चीज़ ला अपन परिवेश से उठा करके, ओला एक ताना बाना में बुन करके, एक अच्छा कॉमेडी के साथ में, सस्पेंस के साथ में और कुछ अच्छा संदेश के साथ में आप मन ला पहुँचा सकूँ। तो बस ये है कि हाँ, परिवेश से ही उठाता हूँ, जमीन से उठाता हूँ कहानी मन ला, ताकि दर्शक मन लोगन कनेक्ट हो पाए। कनेक्ट हो पाए वो सब चीज़ से। तो ये एक खासियत है, आप मन देख सकत हो कि कहानी कैसे तैयार करे जाथे और जो दर्शक होथे, जो एकदम जुड़े हुए अपन आप ला महसूस करथे, जब फिल्म देखथे तो ऐसे लगथे कि वो अपन आप ला हाँ, ये तो महूँ सुने हूँ, रिलेट कर पाथे। ये तो महूँ देखे हूँ, ये तो महूँ सुने हूँ, ये कहीं ना कहीं मोर साथ हो है। हाँ। ये चीज कनेक्ट कर पाथे और यही खासियत होथे एक अच्छा कहानीकार के, एक अच्छा फिल्म मेकर के। और यूट्यूब की जर्नी में तो बहुत कुछ अनुभव ले है। तो चलो, काबर देरी करथन हमन? बिल्कुल। संगी हो, 30 तारीख के यहाँ पिक्चर देखे ला, मोर मतलब विश्वास हवय कि आप मन ला पिक्चर जरूर पसंद आही। 30 तारीख के ए दादा रे।